बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नज़ाम टॉपिक थे ड्रग ऑफ चॉइस इन हाइपरटेंशन। हाइपरटेंशन की चिकम दे रुंबे बद सवार कोम जैम बद सवार कोम द्रेम बद सवार कोम हाइपरटेंशन सर एसोसिएटेड नो डिजीज राजी आई के बद सवार कोम कम चीज़ों जो पकार राजी लगे ACE दे टिक ता कैल्शियम चैनल ब्लॉक कर दे बीटा ब्लॉक कर दे दा यो मा ने नमक की क्लियरली एक्सप्लेन करे चे पागे मानता सो कोई के जी मासरस मूड ऑफ एक्शन सिंगरी अदी मैकेनिज्म सिंगरी अदी साइड इफेक्ट मासरस दी नो क्या बताओ दा ड्रग ऑफ चॉइस तेरा सान रुंबे मासर हाइपरटेंशन रा करिए वो सारा चिकम दे डायबिटिक मेलेटस दा पेशेंट मतलब आम जो बके होता मुंग शुगर हुआ ये शुगर दे रुंबे दे ड्रग चॉइस से मुंग सरा आगा मुंग सरा ACE इनहिबिटर एंजियोटेंसिन कन्वर्टिंग एंजाइम इनहिबिटर नाम सरा फर्स्ट चॉइस से मुंग सरा फर्स्ट चॉइस रुंबे दला वर्कोशन वो ACE इनहिबिटर त पे जाने चागा सरा सरा दांगे अदर मुंग सरा से कैल्शियम द्वेम मुंग सरा पादी के सवार कोरिशी आई सरा कैल्शियम चैनल ब्लॉकर्स वर्क कोरिशी बीटा ब्लॉकर आर नॉट यूज बीटा ब्लॉकर तो नशे वर्क कोरे ठीक दा दांगे हाइपरटेंशन दे प्लस एंजाइना दा मुंग सरा ठीक दा चेस्ट पेन दे मुंग सरा ना के फर्स्ट चॉइस ऑफ ड्रग मुंग सरा ड्रग इज बीटा ब्लॉकर तास तमा वीडियो अगमा सरा से बीटा ब्लॉकर ता वर्क कोरिशी अदर चिकम दे ACE इनहिबिटर वर्क कोरिशी कैल्शियम चैनल ब्लॉकर्स होम वर्क कोरिशी हाइपरटेंशन दी वर्सरा ओबेसिटी दा देखिए फर्स्ट ड्रग ऑफ चॉइस चिकम दे अगम सरा से डायबिटिक्स ता वर्क कोरिशी फ्यूरामाइड वर्क कोरिशी नोसो वर्क कोरिशी ड्रग ऑफ अदर चिकम दे अगम सरा से ACE इनहिबिटर वर्क कोरिशी और बीटा ब्लॉकर वर्क कोरिशी दा करेंगे हाइपरटेंशन दे प्लस एंजाइटी दा या हाइपरटेंशन प्लस माइग्रेन दे सर दर्द दे मुंग सरा ठीक था हाइपरटेंशन प्लस हाइपरथायराइडिज्म दे नदी सर भी आते सवार कोरिशी बीटा ब्लॉकर वर्क कोरिशी फर्स्ट ड्रग ऑफ चॉइस चिकम दे बीटा ब्लॉकर दा करेंगे हाइपरटेंशन दे प्लस अस्थमा दा नदी की बीटा ब्लॉकर तने से वर्क कोरी कांट्रा इंडिकेटेड सरी बीटा ब्लॉकर मासरा सरी आ बीटा 2 रिसेप्टर बांधे अगर कार की मासरा होवे सो कंस्ट्रक्शन ना वही वापस हमारा बचे कम दे प्रॉब्लम क्रिएट करी हाइपरटेंशन प्लस प्रेगनेंसी दा नदी के फर्स्ट ड्रग चिकम दे अगर मिथाइल डोपा तो वर्क कोरिशी अल्डोमेट पनेम बांधे राजी कांट्रा इंडिकेटेड पाके सरी ACE इनहिबिटर पाके बीटा ब्लॉकर दांगे हाइपरटेंशन दे प्लस कार्डियक फेलियर दे नदी के फर्स्ट ड्रग ऑफ चॉइस चिकम दे डायरेटिक्स तो वर्क कोरिशी ओबल से वर्क कोरिशी ACE इनहिबिटर वर्क कोरिशी आजू इमरजेंसी ट्रीटमेंट ऑफ हाइपरटेंशन when the BP is very high or example diastolic is 125 but the end organ damage is not present then it should be lower within a day lakadi wo 125 मा जरा diastolic थे organ damage मा जरा ने दे नोट शेवी नदी जे कम one day के तो जे कम से कोलिशी prevention लो कोलिशी मुसरा when the BP is very high our diastolic is 120 and the end organ damage is present end organ damage मा जरा रागले severe headache थे मुसरा vomiting दे diplopia दा मुसरा impaired consciousness थे मुसरा HTN दे with encephalopathy encephalopathy मतलब brain damage मासरा शेविले वरना ते एंजाइम मासरा सिक्रेट शेवी जागा मासरा कार्य खराब करे ठीक था ब्रेन डैमेज करे then BP should be lower within 1 hour ब्याह मासरा सिचल कीगी organ damage वसा रागले दा पर जे कम साइन सिम्टम्स हुए दे के बब्या मुंग सर 1 hour के दिए वापस लो के BP should not be lower drop suddenly because the drop of BP may damage the brain suddenly let's suppose तो दोन अनदा मासरा हाई और तो suddenly drop के एल्बिटालोल दे वो तो डायरेक्ट चीज उलागा मासरा बचे की ब्रेन डैमेज कास की दी किडनी डैमेज कास की दी सीधा करेंगे आई डैमेज कास की दी शी हार्ट एटसेट्रा दा मासरा कास की दी शी The following drugs should be used. Lumbe sawar koreshi. Infusion of sodium nitrochloride. Nephride panem mandiraji. Nephride panem mandiraji. ठीक था nephride. Infusion of nitroglyceride isocate. Isocate panem mandiraji. Injection furosemide Lasix तिदा लगा कोरेशी. लगा रहेंगे injection elbitalol ले. Elbitalol bagore. Condition तब bagore आगे पबेस बांधे बेबिया वर्के. Note. Capnapidopine or adult was sublingually but nowadays it is contraindicated because it may cause sudden drop of BP
कैफ नेफेडेफिन به यूज़ किया सबलिंगुअली जब दलान दे बे गोस्ते खुद न सबानी यूज़ की किसे कचदी वमा सर से चलता सडनली ड्रॉप ऑफ बीपी बेरा अवस्था में सरा तकरेंगे कार्डियक फेलियर में सरा शरीर के भी आता से चल पड़ी इट इज़ द इनएबिलिटी ऑफ द हार्ट कार्डियक फेलियर से तो हुई तो तमाम चे कार्डियक राइट साइड या लेफ्ट साइड में सर अनेबल टू पंप द ब्लड द बॉडी डिमांड में सर ने पूरा की ठीक था देखिए जी कम मासर से राइट साइड ऑफ द हार्ट फेलियर या लेफ्ट साइड ऑफ या बोथ मासर राइट और लेफ्ट दुआना में बोथ मासर राले दुआना मासर फेल शू द हार्ट आगे तब या कंजेस्टिव कार्डियक फेलियर सही था ओके दी काजेस मासर से की दीशी दी काजेस मासर की दीशी हाइपरटेंशन रात दीशी मासर दा करेंगे मायोकार्डियल इन्फार्क्शन या कार्डियोमायोपैथी मासर रात दीशी ठीक था वल्वुलर हार्ट डिजीज़ द वॉल डिजीज़ मासर रात दीशी लेका एबोटिक स्टेनोसिस मासर आ गए रिगर्गिटेशन और वाइडनिंग रिगर्गिटेशन दोबारा ब्लड फिलिंग की मासर जी ठीक था VSD राला मासर वेंट्रिकुलर सेप्टल डिफेक्ट इट इज़ कंजेनिटल दा बाय बर्थ हुई मुसरा ASD मुसर राला आर्टीरियल सेप्टल डिफेक्ट मासर रा गए दाम बाय बर्थ के मुसरा एग्रीवेटिंग फैक्टर चिकम मासर दा से आते ही ड्रग लाइक एनसेड्स और स्टेरॉइड्स दा चिकम दा मासर से चल गई दा मासरा दा शी नूरम खराब ही मासरा एग्रीवेटिंग फैक्टर आ गई तो वो मासर फर्दरली कॉम्प्लिकेशंस काज की इन्फेक्शन के मासर नमूनिया काज की थी एनीमिया हाइपोथायरॉयडिज्म या प्रेगनेंसी क्लिनिकल फीचर राइट हार्ट फेलियर देने से चल की दीशी मासरा बॉडी की एडिमा की दीशी और कम जाके स्पेशली लोअर लिम्ब ऑफ द हार्ट के मासरा की दीशी सिंगा दलता तास्तागा ड्राको मुरेगा ता मासरा हार्ट थी ठीक था मादी वीडियो के दलता ड्राको सही दा अवधे थे कम दे तमासरा सुपीरियर में न के इंफीरियर में न के दा राइट साइड ऑफ द हार्ट ठीक था ब्लड रा दलता मुंसारा राइट साइड ऑफ द हार्ट के मासर कम साइड ऑफ द हार्ट रा गई माइटल वाल ब मासर राजी या जे कम दे राइट साइड के मासर ब्लड रा कम रखना द सुपीरियर में के बांधे और इंफीरियर में के बांधे उस मासर जे कम दे राइट साइड ऑफ द हार्ट फेल शेवरी मतलब दी मासर फर्दरली ब्लड मख की नूड़ी राइट साइड ऑफ द हार्ट पर लेफ्ट राइट आर्टरियम तराला राइट आर्टरियम ना राइट वेंट्रिकल तरा राइट वेंट्रिकल ने चत जी लंग्स तमासर जी ठीक था लंग्स तमासर राला वो मासर ब्लड नजी ब्लड मासर सजी मख की नजी मासरा राइट साइड मख के ब्लड न दगा गई वली फेल शेवेली मतलब ब्लड वो फुलिंग की दलता और सीधा न जमा की मासरा मख की नजी मासरा मतलब ब्लड बचरता जमा की जैसे सुपीरियर वेना क्यों बांधे ब्लड लांदे ना रवाना बरा ना रवाना सुपीरियर में इंफीरियर ना लांदे बांधे रवाना मासरा न मासरा ब्लड बलांदे मासरा लोअर लिम्ब की जमा की छता वह जमा की लोअर लिम्ब के बदल तमासरा ब्लड जमा की ठीक था हाँ चल राइट साइड सो पूरे फेल जाएगा पूरे वो मासरा लोअर लिम्ब एडे मालूम सही हाँ सर्कुलेशन बरावानी स्लो बरावानी ठीक था रेस JVP जगुलर वेनस प्रेशर चे कम दे दा जेम सर ने दे जगुलर वेन चे कम दे दाबा मासरा से भी दाबा मासरा प्रोमिनेंटली राबा पर से दिली सर ड्यू टू द डैमिंग ऑफ ब्लड से कच्चे मासरा से चीज की डैमिंग जमा की मासरा सही था पेन अपर एब्डोमिन ड्यू टू द लिवर कंजेशन और अपर एब्डोमिनल रीजन के कम जाएगा मासरा से लिवर कंजेशन द वजह मासरा पेन ऑकर की एनोरेक्सिया ब मासरा भी सभी मासरा एनोरेक्सिया सॉरी एनोरेक्सिया ब मासरा भी और डिस्पेप्सिया ब मासरा भी ड्यू टू GIT कंजेशन अनकम्फर्टेबल फीलिंग ब मासरा से जल की रीजन का मासरा माउथ रीजन का मासरा लका सॉल्विंग के बड़ी डिफिकल्टी हुई देता से हुई डिस्पेप्सिया होता हुई लेफ्ट हार्ट फेलियर मासर रहा गई नौकी के बस से चल की शॉर्टनेस ऑफ ब्रेथ पर मासर रहा जिले गणेश दस्ता बोले डिस्पेप्सिया के मासर असल की डिफिकल्टी इन सॉल्विंग मासर सॉल्विंग के मासर होता मसले ठीक था एक्सर्शनल विन स्टार्ट ऑन एक्सर्शन चिकन यदि एक्सरसाइज स्टार्ट करी नु मासरा बस चल की तो पेन स्टार्ट की मासरा ठीक था ऑन लाइंग फ्लैट ऑन द बेड ऑर्थोपनिया मासरा काज की
چې کله دې ما سره فلیٹ بیڈ کې پروزي نو چې کله ساه الي هغې کې به ورته ډیفیکلټي پین به ورته فیل کېږي. ډیورینګ سلیپ پروکسیمل اور ناکټرنل ډسپنیا چې د شپې یا چې کوم دی وداوټ ټایمینګ چې کوم دی ما سره سپیشلی و ما سره د شپې ناکټرنل ډسپنیا چې کله د شپې ویده شي نو ما د به ساه بندېږي لکه پین به ورته کریټ کېږي پرابلم به دا موږ سره لیفټ هارټ سایډ دا څنګه مریض فیلینګ آف ویکنیس په دته کېږي او فیټیک ټایډنس په دته کېږي. صحیح ده. انویسټیګیشن به داسې کې چیسټ ایکس رے به وکړي او هغه څه پی ای یو arterial view وي ما سره articular anterior view ٹھیک تا او یو posterior دا posterior anterior view کې راځي ما سره مې شو cardiac enlargement دا ما سره څه شو کوي cardiac enlargement په ما سره شو کوي. echocardiography it means examination of the heart by echo machine مې شو cardiac ASD or VSD یا بس articular septal defect وي arterial septal defect یا ventricular septal defect وي دا به ما سره چې کوم دي یا state of valves کې به ما سره هم راتلی شي ما سره ٹھیک ده. چې کله ECG کې in the recording electric current of the heart may show cardiac enlargement هغې کوم دا تاسو شو کېږي enlargement of the heart پتا ته شو کېږي. treatment د دې سره general measures decrease the intake of salt چې کوم دی هغه به کم والي. avoid severe exertion exercise ډېر درون شیزونه دا به نه دغه کوي. NSAIDs به بند کې non steroidal anti inflammatory drug او steroids به بند کې. correct anemia if present که anemia ده ما سره هغه به بند نه کړي مطلب د هغې به ټریټمنټ وکړي پوره. treatment caused by cardiac failure example ASD or MI etc ASD دا یا MI دا myocardial infarction د هغې ټریټمنټ به وکړي. ड्रग ट्रीटमेंट ऑफ कार्डियक फेलियर के څه ورکول شي डायورटिक्स ورکول شي. डायورटिक کې څه فورسماید سپایرولکټینیټ امایلوراید لیسکس لیسوراید سپایروماید 1 ټیب ایٹ مارننګ دا ته 1 ټیب ورکول شي مارننګ کې. एसी इनहिबिटर के څه ورکول شي کیپټوپریل ورکول شي بیډي انالپریل اوډي ورکول شي لیزینوپریل چې کم دی زیسټریل پنه باندې راځي دا اوډي ورکول شي. لوسرټان ورکول شي پوتاشیم इजिडे पने बांधे राजी या एंजियोटेंसिन और एंजियोटेंसिन रिसेप्टर ब्लॉकर ARD दा तो वर्कोली शेदर ठीक शो. हाँ दे सरा सरा वेसोडायलेटर होता वर्कोली शे. वेसोडायलेटर के मा सरा सेडी नाइट्रेट्स वर्कोली शे नाइट्रोग्लाइसरीन या ग्लाइसरेल ट्राइनाइट्रेट आइसोसर्बाइड वर्कोली शे मोनोनाइट्रेट आइसोसर्बाइड डाइनाइट्रेट दा टोल वर्कोली शे. डिजॉक्सिन और डोपामिन वर्कोली शे इन सेवियर केसेस. टेप लेनोक्सिन वर्कोली शे 0.2 milligram that is OD. नेक्स्ट मंगो जो कार्डिक अरेस्ट था कार्डिक अरेस्ट एंड CPR तो मंगो जो दा मंगो डिटेल के पर्दर लीनूर वायु हो दलता जस्ट यू व्यू वर्कआउट. कार्डिक अरेस्ट था वही सडन और कंप्लीट लॉस ऑफ कार्डिक एक्टिविटी इज कॉल्ड कार्डिक अरेस्ट. अरेस्ट सी खेद करना खेद किसी दसड़ी नॉर्मल एक्टिविटी ची कम दिया बंद शी नो कार्डिक अरेस्ट मतलब हार्ट अरेस्ट शी मंग सारा मतलब दागा ची कमल नॉर्मल एक्टिविटी दा आगा मा सारा लॉस शी. देयर इज नो पल्स मा सारा नहीं नो respiration हम मा सारा नहीं दा कार्डियोपल्मोनरी रिलेटेड थे मा सारा एंड पेशेंट इज अनकॉन्शियस और पेशेंट मा सारा सदी अनकॉन्शियस थे. देयर इज अ वेंट्रिकुलर फाइब्रिलेशन देखिए मुझे सारा वेंट्रिकुलर फाइब्रिलेशन हम मा सारा कास की जैसी रैपिड अनकोऑर्डिनेटेड वेंट्रिकुलर contraction मा सारा राशि और कार्डिक सिस्टोल एब्सेंट शी मा सारा absent of the contraction of the heart due to the blockage of conduction caused by the सदवजी कास की जैसी that may be heart attack MI. electric shock बिजली उन्हीं वो टेंशन निमोथोरिक्स मा सारा रागे मा सारा सचरो शो lungs के जे कम दे मा सारा टेंशन क्रिएट शो निमोथोरिक्स रागे और मा सारा आगा ईयर वन बेरा एंट्री की वापस बाहर तनरूद दा मा सारा टेंशन निमोथोरिक्स क्रिएट शो. कार्डिक टेम्पोनेट राला मा सारा चे कम दा रीजन दे दा हार्ट ना जे बार कम elasticity दा दा pericardial region या pericardial spaces के fluid जमशी blood पके जमशी due to the cardiac movement and due to the rise pressure on the heart that is pericardial space मा सारा fail up शो. toxicity of the drugs दा वजह thromboembolism या pulmonary embolism के बोले मा सारा पारशवा गर्जी मा सारा ड्रग दा वजह मा सारा जिदा से ड्रग लगा डिजॉक्सिन है ऊपर जैसे
نور سیزونه وخوړه چې هغه ما سره فیزیولوژیکل کنډیشن الټر کړي. هایپوترمیا د وجې ما سره راځي ډیو ټو ډیکریز ټمپریچر اف د باډي میټابولیک ایکټیویټي الټر شي. هایپوکسیا ما سره رااله د ډیکریز O2 سپلای ما سره رااله. هایپوکلیمیا پوټاشیم لیول 3.5 نه کم شو ما سره MEQ پر لیټر. هایپولیمیا بلډ والیوم ما سره ډاون شو. دا دې ټول د وجې د ګوره ډېر ښکلي کوېسچن راغلی چې دا تاسو یاد تاسو صرف ډیفاین کړئ. هارټ اټیک څه ته وایي، الکټریک شاک کې څه چل کېږي، ټیک ده نو دې باندې تاسو بیا لیکل کولی شئ. ټریټمنټ اف کارډیک ارست دې کې څه څه ورکوي. فرست کنفرم د ډایګنوز اف کارډیک ارست د څه د وجې دی. انکانشیس دی لایک ډیث لایک کنډیشن، انکانشیس دی نه بریتھنګ شته نه هارټ ریټ شته نه ریسپایریشن شته، نو ریسپانس نو ریسپایریشن. دے کاز انادر پرسن فار هیلپ. د بیسک لایف سپورټ چې کوم دی BLS چې ورته وایو هغې لومبي چې کوم دی هغه موږ سره څه دي کال فار هیلپ. سبو کې کال فار هیلپ چې کوم موږ هلته هم ویلو هغه ریسکیو 1122 او PRC چې کوم ټریننګ موږ لا کړی ټیک ده. وچ انکلوډ کیپ څه دی کمپریشن ایئر او بریتھنګ. اصل کې دا موږ سره څه دي دې کې موږ سره څه کې لومبي خو DRABC به فالو کې ډینجر ریسپانس اصل موږ سره DRABC دې ته کیا به جوړ کړی ډینجر وګوره چې هغه ما سره سیفټي تارونه مارونه بجلی وغیرہ دغه ډینجر به کلیر کړي. بیا ریسپانس وګوره هغه ریسپانس ورکړه هغه وړه کوه داسې چې هغه موږ سره څه تا د ریسپانس شو کوي که نه شو کوي. دغه رنګې ایئروی بیا وګوره چې ایئروی ما سره مینټین ده که نه ده مینټین. ایئروی بریتھنګ بیا بریتھنګ وګوره ټیک ده. څه د فیس جوخ اوسه داسې هغه دغه ته چې ما سره دې نه مخکې چې تا کال فور هیلپ کړي یا دې کال کړي ټیک ده. دا کارډیک ارست راغلی دا انسایډ دی هاسپټل ځان له پروټوکول دی، آوټسایډ دی هاسپټل ځان له پروټوکول دی بیا ټیک ده. نو هغې کې بیا څه سرکولیشن لاس دی. سرکولیشن وګوره چې ما سره دغه شته پلس شته که نشته. پوټ د پیشنټ آن د ګراؤنډ ریډ سرفیس اینډ سټیټ د چیست کمپریشن دی چې کوم دی دلته لږ الټه کړی دی خو چې کوم موږ سره نارمل کوم څیزونه دي هغه موږ داسې فالو ABC دي موږ سره څه دی موږ سره ABC دي موږ سره ټیک ده. ډایرکټ کمپریشن زه نه سټارټ کوم، زه اول ایئروی وګورم چې ایئروی ما سره بند ده زه ډایرکټ کمپریشن سټارټ کوم او ما سره ایئروی بند دی ټیک ده. نو ما سره چې کوم دی دا موږ سره صحیح نه دی. صحیح ده. ریز د چین چې کله ما سره ګوري ایئروی داسې دا به وګورې خو دې کې به ته څه ګوري دلته سرویکل انجري ته به خیال کوې چې سرویکل انجري ما سره نه راغلی. دغه رنګې بریتھنګ به څه کوې بریتھنګ ما سره نشته نو 2 breaths په ور کې ماؤث ټو ماؤث هر انفارمیشن وکړه که تا سره فیس ماسک دی فیس ماسک باندې کولی شي ټیک ده. دغه رنګې بیا به که ما سره پلس نشته CPR سټارټ کا. کارډیک پلمونري ریسسیټیشن ما سره سټارټ کا. کمپریشن به څنګه وي ایډلټ لپاره به چې کوم دی 2 inches دغه کې او ماشوم دی نو موږ سره 1/2 inch به موږ سره کې دا تقریبا 5 سنټیمیټر د ایډلټ لپاره راځي 4 سنټیمیټر چې کوم دی هغه موږ سره د ماشوم لپاره راځي. صحیح ده. نه میل او فیمیل ایډلټ او دغه پکې موږ سره میټر کوي ماشوم ټیک ده. دغه رنګې بیا د BLS نه چې کوم دی هغه سره ریلیټډ دی هیلث فیلډ سره ریلیټډ دی هیلث پروفیشنلی نو SCLS طرف ته هم تللی شي چې کې کوم میډیسن دی ټیک ده. هغې کې ایډرینالین دی داسې نور دی ټیک ده. لایف سیوینګ ډرګس چې کوم دی هغه ته هم انټروډیوس کولی شي هغوی ته. اوکې انویسټیګیشن به څه کې هاسپټل ته پیشنټ لاړ او کس راورسېده ریسکیو 1122 والا بیا به ته دې کې څه کې مے بی ډن فائنڈ دا رسک فیکٹر آف ہائپرٹینشن چیسٹ ایکس رے کا ECG کا RBS کا رینڈم بلڈ شوگر لیپڈ پروفائل وګورا بلڈ یوریا وګورا کریٹ وګورا کریٹنین وګورا او الټراساؤنڈ آف دی ایبډامن کا ٹھیک ہے. اچھا ټریټمنټ د دې سه جنرال میئر لومبي وته وی اوایډ سموکینګ اوایډ کا ان ایکټیویټی د موږ سره ایکسرسایز وغیرہ کې هغه کم کې کومه سره ایگزربیټ کیږي نو الا اوبیسټی به مینیج کې موږ سره او ورسره ریګولر ایکسرسایز کومه سره ایگزربیټ کیږي نه. اوایډ انسیډ سټیرایډ او هیوی میټ سالټ دا به باندې کې ٹھیک ده. ټریټمنټ کاز بای هایپوتایرایډزم is needed because hypothyroidism the wajh ma sara hypertension nazi hypothyroidism treat ka complication the MI the wajh the MI treat ka. Where drug of hypertension should be started when the patient has DM the diabetic mellitus and end organ damage wa sara gale drug should be
started pre-hypertension. Drug babi akala start kiya kala masaradi pre-hypertension stage ke liye. When a person has no DM or end damage organ damage हम निश्ता और मात्रा diabetic mellitus हमने usually started in stage 1. नबी अब akala start के stage 1 के मात्रा start किया गया. और अवल बना non-pharmacological treatment तरफ तक सही था. non-pharmacological लका मात्रा चिकम smoking कम का health activity diet होता सही का obesity वाला कम का exercise होता था का दा non-pharmacological specific treatment मात्रा से बीटा ब्लॉकर दी बीटा ब्लॉकर ड्रग लका स प्रोप्रानोलोल मेटाप्रोलोल बिसोप्रोलोल एटेनोलोल टैब नॉर्मेटेब या टिरुमेन चिकम दे 50 mg to 100 mg OD वर्क होली है. Contraindication in asthma, diabetic mellitus and heart failure. Calcium channel blocker के सौ वर्क होली है. Amlodipine that is 5 to 10 mg OD. Warmaprel, delzim panem बांधे nifedipine adult panem बांधे सर राजी. ACE angiotensin converting enzyme inhibitor work के सौ वर्क captopril कैपुटिन या कैप्रिल panem बांधे राजी 12.5 25 mg BDV. Enalapril के सौ वर्क होली है. Enalapril के 5 ना 10 mg पर वर्क होली. Lisinopril के Zistrel वर्क होली. Diuretics के furosemide, Lasix, Levservide और Spiramide OD वर्क होली है. Vasodilator के सौ वर्क होली है. Nitrate ताउस्ता सिंगर आती है. ताउस्ता दार आती है. ताउस्ता अगर उम्बी कम लेक्चर्स में आगे चली जी पाके में ताउस्ता हुएगे. लगा ताउस्ता हुई नाइट्रेट से शेड. कैल्शियम चैनल ब्लॉकर दी. Vasodilator दी तासे शेड. केदार तपते तकरेंगे मिथाइल डोपा चिकम दिया कम सरा पसे के वर्क हुई प्रेगनेंसी के कम ड्रग वर्क हुई हाइपरटेंशन की 10 MCQ उस तरह की थी. एंजियोटेंशन कन्वर्टिंग टू चिकम दिया का कम कंडीशन के वर्क होली थी. सोना वर्क होली थी दाम सर चिकम दे एंजियोटेंशन कन्वर्टिंग ब्लॉकर टू ARBs चिकम लो सर्टान. ओके थैंक यू.